तो सभी भाई बहनों, राधे राधे कृष्णा। तो आज थाने एक बात हुणाऊं, आ बात है हुगन चिड़ी की। हुगन कण बिचारिया ठाकुर हा, तो ठाकर साहब हुगन बिचारिया, तो बाने हुगन चिड़ी केड़ा हुगन दीना। तो आ बात थे पूरी ध्यान ऊं हुणियो, पूरी बात हुणियो, जिंदा थाने ज्ञान ला दी के भाई हुगन चिड़ी का हुगन केड़ा वे, केड़ा नी वे। तो एक गांव के में ठाकर रवंदा, तो लगटे ही चार-पांच काळ पड़ गया। तो जीमण ने घर में अनाज नी, धण के लिए चारो नी, बड़ी भूख बेला आयगी। भूख बेला आई न का ठाकर कयो के हमें तो कुमावण जावणो पड़ी। कुमाए टाळ तो इनाल पार पड़े कोनी, के टाबरां जिमावां, के धण गी करां। अरे नी कुमावण जाहां तो लुगाई टाबर ही पगड़े घऊं ढूक जी, थे तो घर बैठा जीमां के म्हे भूख मरां। तो घर में सलाह बणाई तो ठकराणी कयो के कुमाओ, कुमाए टाळ तो के जीमां, टाबरां कूकर पाळां। तो ठाकर के कियो, एक मटकी फोड़, एन तळिये को तो पाणी ऊपर राख लियो, एन गांगो वे नी ऊपरलो, बो खेजड़ी की टांग लियो। कने ऊंचो हो हुगन चिड़ी को आळो। ठाकर कयो के आ चिड़ी मने हुगन देही, जिंदा ही हूँ मजूरी माथे जाऊं। तो हुगन चिड़ी तो देवी है, शक्ति है, बीने तो ध्यान हो कि भाई इने मैं हुगन देइया तो बहुत ही धके इंगे गलत काम हो जी, इंगो कर्म है कोनी, वो कर्म ठोक है, आगे इने नाग डस जी, हुगन हूँ तो दूं कोनी। वो रोज ही सुबह सुबह आवे और ठाकर हुगन बिचारे। तो बींगे हुगन चिड़ी की बच्चियां हा, तो बा बच्चियां ने ही हुगन चिड़ी कयो के वो सुबह सुबह ठाकर आवे नी, इने थे बेटा हुगन मत दियो हो, हुगन दिया तो के हुगन दिनोड़ो धके इंगे हुगनां गे साब काम होवे कोनी, गलत हुजी ही। हुगन चिड़ी ने आपां आमणा हुगन चिड़ी के हुगन कुणी विचारे कोनी, और आपां ने माने कुणी कोनी दुनिया में। ई कारण हूँ थे हुगन मत दियो। तो बे तो बिचिया हा, तो बिचिया कदे कदे गए बात ही किया करे। तो हुगन चिड़ी के बच्चियां कयो के ठाकर रोज रोज आवे है, आपां आज हुगन दे ही दां। ठाकर के हुगन विचारोड़ा के ई गांगे मूं डावे पाखे निकले, बड़े जीमणे पाखे बाहर निकल जाए, तो के हूँ मजूरी माथे जाऊं। तो एक दिन के कियो, बे बच्चियां ठाकर ने हुगन दे दिया। वा हुगन दीना, ठाकर गया घरे। घरे जाने आपके अंगूछे के में बांध ली रोटी और एक लठ ले लियो हाथ के में, रवाने हो गया। वा 2-1 किलोमीटर गया, हुगन चिड़ी देखियो रे, आज ए ठाकुर उन रवाने कुकर होया है, एन हुगन बिना ए रवाने नी वे, आ बात के हुई? वा हुगन चिड़ी उड़ी जको दे बच्चियां कने। बच्चियां कन आन पूछ्यो के बेटा, आ के बात हुई? ठाकुर रोज आमणे हुगन बिचारण आवे, बिन थे हुगन दीना के? तो के हाँ। तो के बेटा, बहुत ही गलत काम करियो, मैं थाने पाल्या न थे हुगन मती दियो, अर हुगन क्यों दीना थे? हमें के थे मोटा हो गया, बिचियां ने कयो हुगन चिड़ी। थे चुगो चुगदा रहियो, एन चार समय मेरी अडीक मत राखियो, एन मने भी ठाकर के लार जावणो पड़े। लाज बचावणी पड़ी आमणे हुगनां गी के, हैं, हुगनां गी लाज बचावणी पड़ी। वा चिड़ी उड़ी जको ठाकर तक जावंदा जावंदा एक जाळ आई, जाळ हेठे फुंकारो खावे आ। हुगन चिड़ी उरूं के कियो, जावंदी ठकराणी को रूप धार लियो। किंगो, बी ठाकर गी पत्नी को। ठकराणी को रूप धार लियो, वा रवाने हुया। धके जार का एक बड़ अर बावड़ी आया। के इते पाणी है, एन कन रोटी, आपां जीम लां। वा रोटी जीम लां, बड़ बावड़ी हेठा बैठा। ठाकर कयो के तू लारे क्यों आई मेरे? बी टेम तो वा रवाने हुई गया, बी तू गीजो। नीचे आगे जार बावड़ी हेठा बैठा फुंकारो खादा। ठाकर पूछ्यो के तू मेरे लारे क्यों आई? तो के मी तो आज आलो दिन ही बध्यो कोनी, तो 6 महीना मी कुकर निकले। इत्ती बाजरी की होगरो जीमणो और हाथे ही होगरो जीमणो, तो थे कित्ती मजूरी कर हो, तो हूँ थारे रोटी कर हूँ, कपड़ा धो हूँ, इतो थारो हाथ दऊंगी ते। एन घरे मी रही जो कोनी, तो आयगी लारे। वा ठीक है। रोटी जीम्या, रोटी जीमर ठाकर थोड़ी देर हूता। जित्ते ही उण बावड़ी के मूं निकलियो मेढक, मेढक निकलियो और लारे आवे काळिंदर फूंफाड़ा करतो। मेढक आवतो दीठो और का बो ठाकर लकड़ी ही कने सिसकारो कियो, और का बो डेडको दे मेढक तो बावड़ी के में। अरे काळिंदर ने आई री। उण कयो के ओ तो मेरो भोजन हो, तैं मेरो छुड़ाइयो, हमें तिने डसूंगा तो, तिने खाऊंगा, हैं? तिने खाऊंगा। भगवान मने तो ऊंदरा है, डेडरा है, ए खावण की छूट दीनी, ए हूँ नी खाऊं तो हूँ मर जूंगा। एन आज तो हूँ भूखो हूँगा 7 दिनां को, अर आज मेरो भक्षण मुंह में आवड़ो तैं छुड़ा दीनो। हमें तिने हूँ खाऊं। जिंदा बा ठकराणी बोली, कुण? ठकराणी बणोड़ी सुगन चिड़ी। बिंगो ठाकर को हाथ दे, बिंगी पत्नी बणोड़ी। बण कयो के थे तो मेरे हाथे अनर्थ करोगे। ठाकर खत्म हो जी, थे डसो ना, अर हूँ रांडी हुई जाऊंगे। तो नाग कयो के मने तो भक्षण देणो पड़ी, हूँ तो भूख मरूंगे। तो के थे रुको, थाने भक्षण दूंगे। देखियो, आप तो हुगन चिड़ी, आपणे तो 100 ग्राम खून हगळो ही कोनी। अरे मां दूं कितूं। वा ठाकर के आड़े पाए पिंडे ठोक्यो सुरियो जको, वो तो तोड़ मार हाप ने दीनो, वा हाप जीमन तिरपत हो गया। हाप तिरपत होया, उण कयो के भाई, तू आज हूँ मेरो धर्म को भाई है, तेरे में कोई एड़ी अबकी पड़े, हूँ काम काढ़ सकूं, तो तू मने याद करी, याद तू मने कुकर करी, हूँ तिने एक मेरे कने मूंदड़ी है, आ मूंदड़ी दूं जको तू ही बावड़ी माथे आर आ मूंदड़ी घिसणी हरू करी, आ खट खट बाजी, मने ठा पड़ जी, हूँ आय हाजर हूँ। तो के ठीक है, बा मूंदड़ी ले ली। ठाकर उठन भी तो दोनों ही हुगन चिड़ी वा पत्नी बणोड़ी, व्या रवाने, वा रवाने व्या तो बावड़ी के बाहर निकलिया। बण मेढक जा फरोर गयो किते बावड़ी के में, कयो के आज तो के हूँ मरूड़ो ही हो, नाग के मुंह मूं बचायो मने। एक मनुष्य आयो हो, बण मने बचायो, बण बचायो। हाँ। तो के की शुक्रिया दीना बण थे, के बहुत बहुत धन्यवाद दीनी। तो के मैं तो की नी दीनी, हूँ तो कूद आयो। तो भी तुम बे सेना निकली बाहर मेढक की, दूजोड़े पाखे जको दे ठाकर के तके। कईये कयो के धन्यवाद है के थे म्हारे पापा ने बचाया, कईये कयो के पति ने बचायो, कईये कयो नाने ने बचायो, कईये की कयो कर। हगळी शुक्रिया दीना। अर बे कयो के म्हाऊं काम पड़े, मेढक कयो, भाई मेरे लायक हो तो तू मने याद करी के। का ठाकर हंचियो के यूं की काम पड़ी के। तो वा जिते लारे बा सुगन चिड़ी ठकराणी बणोड़ी, बण कयो के कोई भलो गए तो आगे दियो के भाई ते हूँ काम पड़ी तो तने याद करूंगे। तो वा ठाकर कयो के वा ते हूँ काम पड़ियो नी, तेरी जरूरत पड़ी तो तने जरूर याद करूँ। वा होंगे रवाने हुई गया। आगे बुआ गया, बुआ गया, धके यार घणो जंगल आयो, हुनो जंगल आयो आडो। बींगे में के होयो के एक नार अन नारी हा जको नार तो अलंग गियोड़ो और नारी भी जंगल के में फिरे ही रे। खरगोश लार कूदी, खरगोश तो कूद निकल गयो। एन एक जाल को खोगाल हो बींगे में, मतलब धुड़ो नीचो ठुंड बचड़ो, बींगे में पग फंस गयो मी नारी को। वा नारी आफत करे, उने करे, उने करे। जिते दे ठाकर अन बा ठाकराणी बणोड़ी हुगन चिड़ी दोनों बित। का कयो के मेरो पग काढो के। तो के हुगन चिड़ी कयो के पग काढां, ठाकराणी बणोड़ी बोली के पग काढां, तेरो भरोसो के? तू म्हाने खाजे तो? तो के हूँ खूं कोनी, एन मेरा दो बच्चिया आए करे छोटा छोटा, एन बे मर जी ही। ओ तो काम आज भगवान बचावे तो बचावे, थाने भगवान बराबर मानूं हूँ, मेरा दो बच्चियां की सोगन खूं, थारी हूँ आली लूं कोनी, थे मेरी आज जान बचाओगे। का वा हुगन चिड़ी ठकराणी बणोड़ी बोली के ऊबा देखो के हो गए, बाहर काढोगे। वा भी नारी ने भी धुड़े मूं पग बचड़ो ठुंडे में, कोको, वो पंजो, वो पंजो ताण बाहर काढ़ियो, बाहर काढ़ियो, नारी गयो के तू आज हूँ है मेरो धर्म को भाई, मीं कोई काम पड़े तो तू मने जरूर याद करी, अर पूठो जाऊं तो मीं मिलर जाई, तेरो काम हूँ जरूर काढूं। वो आगे ठीक है। आगे बुआ गया, बुआ गया, वा राजा को गांव आयो। इन गांव में राजा ही रहूंदा। ओ ठाकर बोलियो के मैं के काम करूं? तो के काम तो ठाकर ने गयो के राजा के आगे काम करणो है। राजा ने गयो एक काम का मतलब लाख रुपया लूंगा, महीने का लाख रुपया, भले महीने में काम हो न चाहे मत हो, लाख रुपया महीने का। काम जान बचावण को काम करूं, जेड़ो जको मिन काम भळाओ वो काम ही कर सकूंगा। वाह ठीक है। राजा गे फरूर शाम को ठाकर आयग्यो पूठो आपके डेरे में, सुगन चिड़ी कन ठकरानी कने। सुबह को दिन उग्यो न गयो नाई हो, नाई गयो के महीने को लाख रुपयो ले। हाँ, राजा ने। तो के थे यूं करो, इन को गया गे मेरे चिट्टू मूंदड़ी ही, आ चिट्टू मूंदड़ी ई खारी समुद्र के में पड़गी, वा चिट्टू मूंदड़ी लावणी। जिंदा वा ठाकुर बित्तू गई के हाँ लिया हूँ। अरे पूठो बित आयो, वा बो मुंह लटकावड़ो। सुगन चिड़ी बा ठकरानी गयो के आज मोला मोला कूं रो? तो के मोला मोला तो के है, तो पूछ मती बात के। उंगे ओ खारियो समुद्र है, इंगे में मूंदड़ी राजा की पड़गी है। आ मूंदड़ी तेन लावणी। ओ, तो के मोला के पड़ो तो, वो जके दिन आलो थारे धर्म भाई मेढक बिन याद करो जार। वा सुबह को बेगो हिनान हपड़ा कर दे, बी बावड़ी मात आर मेढक ने याद कियो, के बोल भाई आज के विपता पड़ी? तो के विपता तो एड़ी पड़ी है, के खारियो समुद्र है नी, बींगे में गे राजा की मूंदड़ी पड़गी, अरे बा मूंदड़ी काढनी। तो के हाल भी तो मारे बेनोई भाई सेण घणा ही रह गए। वा मेढक ने उठायो भी तो जको लार खारी समुद्र में बाड़्यो, बाड़्यो तो बे आया जको स्वागत करे है। तो स्वागत करे तो बाणे गयो के जीजाजी के स्वागत कियो की कोवनी। मेरे एक मनुष्य है, वो धर्म को भाई है, मेरी जान बचाई, एन बींगो एक आपां ने काम काढनो है। तो के के काम है? के इंगे तलिए मूंदरी पड़ोड़ी है, एन बा होदर लावणी। वाह। पूरा पूरा गया हो डेढ़ हा जो मूंदरी तो किंगे कोई स्नान कर दे पड़ गयो कारण घणी घणी लेर आ गया। वा लार दीनी जको बे तो पोटली बांध राखनी घरे, मेढक ने पुट छोड़ दियो बावड़ी माथे। अरे सुबह को स्नान हपड़ा कर दी, 9 बजे राजा का दरबार। राजा जी, ए मूंदड़ी इमो जकी थारी है, बा ले लो, बाकी मेरी पुट ले जाओ। अरे माँ ठीक है, खारी समुद्र मूंदरी काढ लाए। ए तो गए लाख रुपया पक्का होए गया। तो नाई गयो गे, हूँ करो, मेरे रानी को दुखे है पेट, जको इंगो नारी को दूध लावणो है, हैं? रानी को पेट दुखे है, नारी को दूध लावणो है। वो वेदी गयो के दूध पिए तो ही जान बसे। तो के ठीक है, लिया हूँ भी तू गईयो। यार घरे आयो और काम वो मोड़ो मोड़ो आर बैठो। तो श्रीमती जी गयो के आज इतना मोड़ा बैठा कूं रो गए? मोड़ो तो के बे हूँ, नारी को दूध मंगायो, नारी को दूध लाऊं की। तो के बा थांडी भेन पग काढ़ियो, पंजो अड़ूड़ियो, बा कित काम आई गे। जो बित जंगल में जो को बिंका नो दूध थे ले आइयो। वा निकलिया गया जंगल में कान जीजा जी धके बैठा है। हैं, हाँ, और को कियो। का बात नारी उठन झांकी, अरे, ए तो थारे हाला जी है, मेरो भाई है। तो के तेरे बड़े भाई कद बण्यो गे? तो के मेरो भाई तो कद के बण्यो रण, आज इन थारे हाथ हूँ नी हूँ आर गे। ओ भाई मेरो जद दिन नी आवे और मैं नी बचावे तो। बोला बोला चुपचाप बैठ रो और आंगी मान मनवार करो, जको आंगो काम भुळाई आपां ने बो काढणो है। तो के ठीक है, वा कन आया, हमचार पूछा के बेन, के राणी को दुखे पेट, दूध चाहिए मैं तो तेरो। तो के मेरो दूध दावड़ जके बर्तन के में को हाले, तो होने को खप्पर वे तो ही हाले। तो के होने को खप्पर 20 किलोमीटर हूँ आयो, 20 किलोमीटर पूठो जाऊँ हूँ, किंदा राजा के भी तू खप्पर ला हूँ, किंदा दूध ले जाऊँ। थे मेरे हाथे ही हालजो। जीजाजी ने हाथ ले लो, जको एक कान तेरो हूँ पकड़ लूँ, एक जीजाजी को पकड़ लूँ, जको मेरो भी तो मान सम्मान ही हुई। थे मेरे हाथ आ जाओ। तो ठीक है। वा रवाना हुआ जको मोटी सिटी के मऊं निकल्यो, बॉम्बे जेड़ी सिटी में निकल्यो तो कई चिटकण दी नार के, एक कान छूट्यो तो के नार के सोड़ी मार दे, दे राजा के दरबार के में। तो राजा जी के तो दस्तां लागी के आज तो गयो, पण नार डलको कियो कोनी, इज्जत राखी, क्योंकि बे तो आवड़ा आपके हाले जी के हाथे जिंदा। जिंदा गयो के राणी ने हेलो करो के ठाकर गयो, अर मेरे कान पकड़ूड़ो है, होने खप्पर के में दूध मेल और गरम गरम फटाफट पी ले, तो पेट हारो जी। तो राजा जी गयो के राणी हो तो मेलीजे कोनी, मेलीजे के कोनी के आज हारो ये पकड़े भळे पेट दुखण ढूक जी के मेल लो। राणी गयो के मेरे तो पेट हारो होयो है, दूध नारी को के आज ने हूँ बकरी को को मांगू। आन थे पूठा छोड़िया। हैं, मेरो पेट हजो बोर हो गयो, आज हूँ बकरी को दूध मांगू कोनी। वा ठीक है। बे तो पूठा नार नारी आपके जंगल में जती रिया। दूजोड़े दिन दिन हुयो और काना बजे स्नान का ठाकर दे राजा के दरबार भलाई। तो नाई ने राजा गयो रे तैं भूंडी करी। तो के अजे एक हुंदर भळे के काले नींद परसों करवा चौथ है। थे हूँ गयो के मोटुड़ो वासक नाग वे न, बिंगे नाग मणि हुया करे। तो नाग की मणि लावणी है, मेरे मेल में मेलणी है। अरे बी मणि के चांदने चांदणी मु राणी राजा को मुंह देख, अर पाणी पी के, अर बा मणि तिन लावणी है। तो राजा वा आदेश दीनो भळे बीने। गयो के भाई काल आलो दिन एक आडो है, परसों तिन मणि लावणी है नाग की। मेरे मेल के में ला राखणी है, बिंगे उजाळो हुई, बिंगे उजाळे राणी चांदणी मेरो मुंह देखर पाणी पी। वा ठीक है के लिया। इतो तो निकल गयो, घरे गयो। घरे गयो तो बो मुंह लटकाउड़ो, मोळो पड़ुड़ो और बैठो रोटी को जीमे। तो ही हुयो के? तो के नागमणि मंगावे है, नागमणि किथूं ला हूँ, फूक देऊं दे मिनख ने खत्म कर दे, जो मणि तो किथी। तो के बो जके दिन थारो धर्म भाई हो, यो थे बो कित काम आई थारे के, हैं? बो कित काम आई? तो थे जो बी नाग कने गए। वा बा मुंदड़ी ले फरूं दे बावड़ी माथे, बावड़ी माथे जार बा मुंदड़ी भाई घसी, घसी का बो नाग आए हाजर होयो। के बोल भाई, के बोलूं के मेरे तो एड़ी मुसीबत खड़ी हुई है। राजा के बीते, राजा के नागमणि ला, तो के मेरे कन तो है कोनी, अरे मेरे जीजा जी है गे, बां कन मिल जी हूँ तिन लार दूं। वा गया जको वासक नाग बैठा, के जीजा जी जबान कर ली मैं, मानव आयो है, मेरे धर्म भाई है एक, ये आदमी में एड़ी विपता पड़ गई, नागमणि थान देवणी पड़ी। वा के थे जबान की वीर मैं की भी एक ही है, आ ले। वा लार दीनी नाग ठाकर नागमणि। भले शाम घर आए, सुबह को 9 बजे ही नाना पड़ा कर दे राजा के दरबार में। राजा जी लो आ नागमणि है। अरे हुंडी किवी रे बी नाई ने गयो तेंगे। वो तो आदमी तो कोई चीज में जवाब दे। नाई गयो एक लास्ट आइडियो है गे, ई आइडियो थारे पार होए जाही। गे के, ऊं गयो गे, बूढ़िया बडेरा दादा पड़दादा बांगी गे मेरे ऊपर जार खबर करावणी है, बे हुखी है, दुखी है, के कित है, कुकर है। ठाकर ने गयो गे बांगो पतो लगार आवणो है। वाह, तो गे ठीक है गे। हूँ पतो लगाई आऊंगा। ऊं गेन घरे तो जती रिया, पण ठाकर जाणियो भी बाळ ही लकड़ा में, दो दो टोली लकड़ा भेळा किया है। अर पसे हूँ पूठो आऊं, आ तो हो ही नी सके है। होच लियो मन में, राजा ने हेंकारो भरियो, घरे जाय अर कामळियो ओढ़ काठो अन हो गया ठाकर। तो शक्ति बोली के आज तो हूता कुकर इत्ता इनाले उदास उदास? तो के मौत आयगी। कुकर, कुकर? के राजा के बूढ़िया बडेरा पतो लगावणो पड़ही, अर लकड़ा भेळा किया है दो टोली है। तो के थे चुपचाप बैठो के राजा ने केवणो है थाने सुबह जार, मतलब थारे दादा परदादा की टेम थे, मतलब ज्यूं स्वागत कियो नी, खत्म होया, ज्यूं की ज्यूं मेरे बैकुंठी बणावणी है, अन बी तरह हूँ मैंने मेलणो है। ऊं ही तो थे हजू ही लकड़ा में बाळ दो तो मार्ग भटक ज्यूं दूजे पासे जता रहूं। वाह, ठीक है। जको बैकुंठी बणाई नी, बिन जार कहियो के भाई, जालियां और बारियां जिका जिका राखणी है, हैं? जालियां और बारियां जिका जिका राखणी है, माऊ मेरे हवा आ सके है। तो के ठीक है, बढ़िया बैकुंठी बणाई है और फूलमाला सजाई है। तो शक्ति के गयो बणे पत्नी बणोड़ी, बण हूँ गयो के मतलब के थे तो बैठ रो ई में झूंपड़ी के में, मिने जावणो है, हैं, मिने जावणो है। जिंदा ठाकुर ने तो पहला ही ठा पड़ गयो के शक्ति है, जिंदा तो बण हेंकारो बोलियो के बैकुंठी में हूँ बेहूं के भाई इंगो कहणो मिने करणो ही है के, इंगो कहणो करूँ तो पार हो जाऊं, जिंदा तो बैकुंठी में बेहणो ही हेंकारो भरियो। जिंदा वा ठाकर ने बणाई बी झोपड़ी में, अर सुगन चिड़ी ही बण बी ठाकुर को रूप धारण कर दे बी बैकुंठी में। वा बैकुंठी में बैठ गई, ले गया है बिते, दो टोली लकड़ा चिणिया है, आग लगायो है। आग लगावण दे ही सुगन चिड़ी तो चिड़ी बण लारली बारी उड़ गई। वा सुगन चिड़ी उड़ गई, अन बे लकड़ा जळ गया, बैकुंठी जळ गई। जळा जळूर राजा आ गया पूठा, और सुगन चिड़ी हागो ही रूप धारण कर वी ठकराणी को दे झोंपड़ी। तो बीने के गयो ठाकर ने, 6 महीना तक नी थाने स्नान करणो, नी दाढ़ी करनी, नी बाल कटावणा और नी कपड़ा बदलणा, नी इंग में बाहर निकलणो। 6 महीना में बैठ रिया, 6 महीना हूँ राजा कन गया। 6 महीना हूँ राजा जी ने गयो, राजा जी बहुत ही हुकी हाग है और बाग बगीचा लगावड़ा है। मैंने तो 6 महीना ताई पूठा ही कोनी, आज गयो आ चीज जीमो और आज गयो आ जीमो और आज के बी बाग में घुमावां, फेर 6 महीना बिताया। सब ही राम को राजीपो है। एक चीज की थारे दादा पिताजी के कमी है के बीते नाई है कोनी, हैं? नाई है कोनी। ए देखो मेरे ही मूंछ है, दाढ़ी है, बाल है, हजू ही पड़िया है। अरे बांगे ही कोई काटणियो बाल भी थे कोनी। तो थारे दादाजी ने पिताजी ने तो इतो गुस्सो आयो के हूँ बेटा ने कितो कितो छोड़ आयो, एक नाई नी मेल सक्या मारे लारे के, हैं? तो के नाई ने गयो के हुज्या तैयार, तेरे ही बणावां बैकुंठी। तो नाई देखियो 6 महीना ठाकर पूठो आई गयो, हूँ ही पूठो आई गयो के। वा बैकुंठी बणा लाई, बणा यार लकड़ा दीप माथे दोई टोली ठोक्यो चूचक जको। ओ ननो तपावण ढूक्यो, थोड़ी जेज में बो फड़कलो कूदे जो कूद्यो और नाई जी थी गया बळ। बळ गया। 6 एक महीना यार, बा नायण राजा जी के दरबार के बिची नूं मार्ग घात्यो है। के कद आही मारे टाबरां के पापा? तो राजा जी के आजी के एंदो आदमी मेल्यो हो, बीने ही बे 6 महीना लगाया हा। तो ए तो नाई जी रे हेंदा है बांगे, तो भी तो टेम तो लाग ही गया है, टेम तो लाग ही गया। तो बण नूं मार्ग घालियो 12 महीना में बण नायण। तो एक दिन सुगन चिड़ी आई आडी, आर पूछ्यो, भाई, तैं तो मार्ग नूं कन घात्यो है? तो के हूँ तो पूछण आऊँ हूँ के मारे टाबरां के बाऊ किंदा पूठा आही। तो के आंगे दादा परदादा गया बे पूठा आया के ना? तो बाई को आवे। बळिया जका गया जका पूठा को आवे। हैं? वा बा कूकण ढूकी रे लटिया तोड़े रे। भी आपके घरे और हुगन चढ़ी गयो के अमे भाई मेरे 6 महीना हो गया, टाइम होगी पूरी, अमे हाला गांव। तो वा जा जको राजा कनो हिसाब कराया। तो राजा जी कनो हिसाब करायो, चार शर्तां पूरी करी और चार शर्तां का 4 लाख रुपया लिया, ले फरूं और बौंदा बेन नारी मिलिया, तो बणी पइयो और पिंजर धन और कोई कमी राखो न घणो ही दीनो। तो वा ठाकर के घरों थोड़ी दूर रही, जने सुगन चढ़ी गयो के भाई अमे मेरे होते ही मोहलत ही और तू तेरे न हूँ मेरे। तो के घरे तो हाल, चा पाणी पीर भस जाई। घरे जाए तो ठकराणी धूड़ बेथलियो कियो है, के 6 महीना हूँ घेर गयो और दो बरा हूँ आयो है, बड़ा एक बड़ा हाथ लेर आयो भी नी। जदा सुगन चढ़ी गयो के भाई मेरे चा पीणी को काम कोनी, और मेरा सुगन विचार जही बिंगो साथ जरूर दहूँ, और अपसुगन की करूँ कोनी, जके गे सही सुगन हुया तो मैं सुगन दहूँ। तो बी ठाकर ने एड़ा अपसुगन हार बच्चे सुगन देया, जिंदा सुगन चिड़ी ने 2 साल हाथे रे फरून बींगा बे हुगन निभावणा पड़्या। तो हुगन चिड़ी आज भी आपां ने हुगन दे दे तो वो कामणो काम हुए रे है, और हुगन चिड़ी हुगन नी दे तो भी काम जावणो नी। और मेरी बात आ केड़ी लागी है थाने तो कमेंट बॉक्स में जरूर बताइयो। और नया मेहमान जुड़्या हो तो चैनल को सब्सक्राइब करियो, वीडियो को लाइक करियो और आपके दोस्तां के साथ शेयर भी करियो, तो बे भी मेरी बात सुन सके और हुगन चिड़ी का हुगन केड़ा हुवे, बाने भी ज्ञान मिल सके। जय सिया राम।